अष्टरत्न बेश साजी प्रभात कुमार तीर्थ भ्रमण निमंते होइला बाहर अष्टरत्न बेश साजी प्रभात कुमार तीर्थ भ्रमण निमंते होइला बाहर कि सुंदर हस हस बदन ताहार सतरी बहुपथ बुलु बुलु अतिक्रम कली ओह हेली मुई कौन दृश्य देखुची गोटे सुंदर पुष्प उद्यान ए पुष्प उद्यान भ्रमर गुड़ाक ये फुलारी बसी से फूल को उड़ी जाउछंती आउ प्रजापति माने मध्य ए फुलारी बसी से फूल को उड़ी जाउछंती हाँ ए दृश्य को किछि समय उपभोग करी आ प्रजापति किछि धरिकी मो साथी निश्चय नहीं जीवी हाँ एठार मु किछि कणा प्रजापति सहित खेली संगते माने देखले देख हमें माने तो ये झरणा कूल पाखक आसी जाइछे और किछि बाट गले झरणा कूल आसी जीव संगते देख ये झरणा एठू केमिति शब्द देउछि देखिल झरणा कुलु कुलु शब्द कोइलीर काकुली सुनी मो मन भी भारी उच्छन हो जाउछि संगति हाँ তুমি জানিছ না कौन लो কোন জানিছ हाँ সতরে জানিন जानी जानी बाबा ए मु तो कही द्वितीय थर जेबे आम साक्षात करवा बहुत सारा खेल खेलिबा बोली আলে বলো हाँ তুমি জানিছ না कुह कुह তোমাকে প্রেম হয়ে যাইছিল ना ना মতে প্রেম হেবি হেনি 7 কিলো हाँ बाबा আলে বলো রোগ তো হয়েছিল লালা না। লক্ষণ জনা পড়ুছি ম খালি মতো সদা বেলে এমিতি কথা কুহে আর এমিতি উচ্ছন্ন হুয়ে সেটা কোন খালি প্রেম খালি এমিতি হই আলে संगति ভারি উচ্ছন্ন হইছ কিলো अरे अरे सही কথা ছাড় চলো খেলো খেলিবা এ ফুলেই তুমি জানিছ না তোমাকে রোগ হয়েছিল
ପ୍ରେମ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଲା ନା ଗ ମନ୍ତ୍ରୀ କୁମାରୀ আলে ফুলেই সুপি যাওয়াছে যুবা জবানা ঝুরি ঝুরি না কিছু হয়নি। প্রেম କରିବାକୁ ইচ্ছা ହେଲା ନା ଗ ମନ୍ତ୍ରୀ କୁମାରୀ ଯାଉଅଛେ ଯୁବା ଜବାନା ଝୁରି ଝୁରି তুমি କହିଦେଲ ଯେ ଆମେ ବୁଝିଗଲୁ ଯେ କହିଦେଲା ଯେ ଆମେ ବୁଝିଗଲୁ ଯେ আলে ফুলেই সঙ্গীতে মানে মন ধ্যান দিয়ে শুনি চাল ମୁଁ ଶୁଣୁଛି ହେଲେ କିଛି ବୁଝିପାରୁନି। তাহলে শুনাল দাম আলে ফুলেই ଭଲ ପାଗିଲି ମାନେ আমি কଣ কইলে বুঝবার তো ଆରେ ତୁମ କଥା ମାନେ ମୁଁ ବୁଝିଛି ହେଲେ ଟିକେ ଟିକେ ଖାଲି ବୁଝିଛି ବେଶୀ ବୁଝିପାରିନି। বুঝবার না ହଁ ବାବା ହଁ তাহলে শুনাল ହଁ କୁହ। সারাগর পারি রাজা কুমারী মহা মহা বাপুরাজা মান ভমরা মান দেখি রাজি সারা ভানুরাজা সারাগর পারি রাজা কুমারী মহা মহা বাপুরাজা মান ভমরা মান দেখি রাজি সারা ভানুরাজা রাজা কুমারা মা দেখি হে উজাউদুরা রাজা কুমারা মা দেখি হে উজাউদুরা মন চিন্তা নেই করা নিতে পাই বাবারা মন চিন্তা নেই করা নিতে পাই বাবারা এ ফুলেই শুনছ কি না মা দাম ধরালো
ମାନେ ହାଲୋ। କି ଆହୁରି ଅଛି ବା ଆଲେ ବୋଲ ହଁ ଆଗକୁ ଯିବା ଲୋ ସତରେ ହାଲୋ ହଁ ଏ ସଙ୍ଗୀତ ମାନେ ଥାଉ ରେ ଥାଉ ତୁମମାନଙ୍କ କଥା ମୁଁ ବୁଝିଗଲି ବୁଝିଲ ସାତକିଲା ହେଲେ ମୁଁ କିଛି କହିବି ଏ ସଙ୍ଗତେ ହାଲୋ। ସତରେ ସେ ନଈ ପାରକୁ ଦେଖି ମୋ ମନଟା କେମିତି ଉଛାଳ ଲାଗିଯାଉଛି କହିବି ନା ଇମା ହଁ ଆଲେ ସାତକିଲା ହଁ ସେ ଜାଗାରେ ଯାଇକି କହିବାଲୋ ଝରଣା କୂଳରେ ତାହେଲେ ସେଇ ପାଖକୁ ଯାଇକି କହିବା ହାଲୋ। ଚାଲ ଚାଲ ତାହେଲେ ଯିବା ଲୋ ଚାଲ ଯିବା ଆଲେ ସଙ୍ଗତେ ବୋଲ ହଁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆଜିକାର ଚାଲ ଲୋ ସଙ୍ଗତି ଚାଲ ହାଲୋ, ଯିବା ହଁ। ତାହେଲେ ସଙ୍ଗୀତ ମାନେ ଦେଖଲ ଆମେ ତ ଆସିଯାଇଛୁ ନଈକୂଳ ପାଖକୁ ହାଲୋ, ହଁ। ହେଲେ ଏ ନଈକୂଳ ବିଷୟରେ କିଛି କହିବି ହଁ ସତରେ ତାହେଲେ କୁହେଲୋ ଆଉ ସେଇ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନକୁ ଯାଇକି ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା ହାଲୋ, ହଁ। ଏ ସଙ୍ଗତି ହାଲୋ। ଦେଖା ଦେଖାଲ ସଖୀ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ ଏ ସଙ୍ଗତି ହାଲୋ। দেখা দেখালো সখী ফুলা উদ্যান দিশই কি সুন্দর দেখা দেখালো সখী ফুলা উদ্যান দেখা দেখালো সখী ফুলা উদ্যান দিশই কি সুন্দর
हे संगत माने हेलो भारी सुंदर लागुछि ना आजी हाँ ये संगते नई बहे खल खल लो संगत नई बहे खल खल करणा को देखी के हरो मोरा गो कोई जाऊ अचला ए पटे देखिलो सुरु सुरु कंटा की सुंदर तार फूला से फूला रे बसी प्रजापति लो करू अचिते गेला सखी मना सन सन तेरे उछान सखी रहा कभी काला हे उछान सखी सुगान सुशेखरा हाय रे सुगान सुशेखरा हे संगत माने देख लो ମୁଁ ତ ଫୁଲ ତୋଳି ସାରିଲି ଆଉ ଏ ବିଭିନ୍ନ ବିଭିନ୍ନ ରଙ୍ଗର ଫୁଲ ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖା ଯାଉଛି ତାହେଲେ ଫୁଲ ତୋଳିବା କିଲୋ ନା ନା ଫୁଲ ତ ମୁଁ ତୋଳି ସାରିଛି ଏବେ ମଧ୍ୟ ଆମେ କ'ଣ କରିବା କହିବି କଣ କିଲୋ ସେଇ ଫୁଲରେ ବସିଥିବା ପ୍ରଜାପତି ଧରି ଧରି ଘରକୁ ଚାଲିଯିବା हेलो हे संगति माने चलो बाबा चलो से फूल ऊपर बसिथिबा प्रजापति टिकी धरिबा हेलो आओ हमरा जगह फेरी जीवा बुझला ना हेलो चलो ठीक আছে লা हलो चलो से प्रजापति धर
ଏ ସଙ୍ଗତେ হ্যালো କିଏ ତୁମେ ଜାଣିଛ କି? নালো କାହିଁକି ଆମ ପାଖକୁ କାହିଁକି ଫଟୋ ଚାଲି ଆସିଲା? ଟିକେ ପଚାରି ଦେଖିବି କି ঠিক আছে ଏ ସଙ୍ଗତ ମାନେ হ্যালো ସେ ଯୁବକକୁ ମୁଁ ଟିକେ ପଚାରୁଛି। হ্যালো ঠিক আছে ଏ ସଙ୍ଗତ ମୋ ପାଖକୁ ଆସ। ହ୍ୟାଲୋ। ଆସ ବାବା, ଆସ। ଏ ଯୁବକ হ্যালো হাই রূপশ্রী ତୁମେ କିଏ? ଆମ ପାଖକୁ ହଠାତ୍ କାହିଁକି ଚାଲି ଆସିଲ? দেখ ହଁ ମୁଁ ଏଇ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନରେ ପ୍ରଜାପତି ଧରୁଥିଲି ଆଉ ଧରି ଧରି ଏଠାକୁ ଚାଲି ଆସିଥିଲି। ଓ ସେମିତି କଥା। ହଁ ଆମେ ସମସ୍ତେ ବି ଏଇ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନରେ ପ୍ରଜାପତି ଧରୁଥିଲୁ। ସତ କହୁଛ ହଁ ହେଲେ ଏ ରୂପଶ୍ରୀ ହଁ ଗୋଟେ କଥା ତୁମକୁ ପଚାରିବି ହେଲେ କହିବି ଗୋଟେ କଥା ପଚାରିବ? ହଁ ତୁମେ ଯଦି ଖରାପ ଭାବିବ ତାହେଲେ ମୁଁ ଆରେ ପଚାରିପାରିବି। କାହିଁକି ମୁଁ ଖରାପ ଭାବିବି? କଥା ପଚାରିଲେ କ'ଣ କାହାକୁ କିଏ ଖରାପ ଭାବେ? କୁହ କୁହ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ କୁହ। ଆଲେ ହଁ, ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ କିଏ ଦେଇପାରିବ ମତେ? କ'ଣ ହେଲେ ତୁମ ପରିଚୟ ମୋ ପରିଚୟ ହଁ ତୁମ ପରିଚୟ ଧରିବା ପାଇଁ ଚାହେଁ ନା? ମୋ ପରିଚୟ ଦେଇପାରିବିନି। ହେଲେ କାହିଁକି? ଆରେ ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଚିହ୍ନିନି କି ଜାଣିନି, ହଠାତ୍ ସେମିତି ମୋ ପରିଚୟ ଦେଇଦେବି। ହେଲେ ଇଏ ହଁ ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ ମୋତେ ଦେଲ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ ତୁମକୁ ଦେଲି ତୁମେ କ'ଣ ମୋର ହେଇଯିବ ନା ମୁଁ ତୁମର ହେଇଯିବି? ଏଣୁ ଦୟାକରି ତୁମ ପରିଚୟ ଦେଇଦିଅ। କି ସଙ୍ଗତି ଲୋ, ହ୍ୟାଲୋ ଏ ଯୁବକଟା ନା ମୋ ପରିଚୟ ମାଗୁଛି। ଏ ମା ହଁ ତୁମ ପରିଚୟ ମାଗୁଛନ୍ତି ହଁ ବା, ପରିଚୟ ଦେଇଦେବି କିଲୋ। ଦେଇଦିଅଲ। ଆରେ କିଛି ହେବନି ତ? କିଛି ହେବନି ଲ ସତରେ ଆମେ ପରା ଅଛୁ ତମ ସାଥିରେ। ହଲୋ ସାଙ୍ଗ, ତୁମେ ମାନେ ଥିଲେ ମୋତେ କାହାକୁ ବି ଡର ନାହିଁ, ବୁଝିଲ? ହ୍ୟାଲୋ ତାହେଲେ ସଙ୍ଗତି ହ୍ୟାଲୋ ଠିକ ଅଛି, ସେ ପୁଅକୁ ମୁଁ ପରିଚୟ ଦେଇ ଦଉଛି ଆଉ ହ୍ୟାଲୋ। ତାପରେ ରାଜ୍ୟକୁ ଚାଲିଯିବା। ହ୍ୟାଲୋ ଠିକ ଅଛି ସଙ୍ଗତି? ହ୍ୟାଲୋ ହଁ ଏ ଯୁବକ ହଁ ହଁ ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣିବ? ହଁ ତାହେଲେ କହୁଛି, ହେଲେ କୁହ। ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ, ହଁ ହଁ ତାପରେ କହୁଛି କହିବି। ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ, କହୁଛି କହିବି। ଶୁଣ ହେ ବୀର ମୋ ପରିଚୟ, କହୁଛି କହିବି। ସେନାପତି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ। ବିଭୁଦତ୍ତ ଯେ ମୋହର ପିତା, ମାତା ମୋ ମାଧବୀ। ବିଭୁଦତ୍ତ ଯେ ମୋହର ପିତା, ମାତା ମୋ ମାଧବୀ। ସେନାପତି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ। ସେନାପତି ମନ୍ତ୍ରୀ ନନ୍ଦିନୀ ମୋ ନାମଟି ପଲ୍ଲବୀ। ହଁ ତାପରେ ତାପରେ କହିବି। ହଁ ଶୁଣୁଛ ନା ତୁମେ? ନିଶ୍ଚୟ
जन्म देई माता जे मोरा स्वर्ग पुकारे गमना पिता कलारे बड़ी छिमुनी करी सती से जतना जन्म देई माता जे मोरा स्वर्ग पुकारे गमना पिता कलारे बड़ी छिमुनी करी सती से जतना सुधांशु भस्म कंठे बस मागो बाचा देवी सुधांशु भस्म कंठे बस मागो बाचा देवी सेना बलि मंत्री नंदिनी मोटी कला देवी सेना बलि मंत्री नंदिनी मोटी कला देवी हे युवक हाँ शुणिल ना मो परिचय सतरे नाम शंकर पर पठांतरे नहीं वास्तविक भगवान तुमको केते सुंदर भाବରେ गढ़िछंती सत कहच हाँ हाँ मो जन्म कालु तो मो माँ को देखिनी मो पिता ही मते छोटरू पोली पाली पोषी एते बड़ा करिसंती बुझिल हाँ हेले आले मो कुह तुमको कथाटी करी बोली आले कपा कुह पल्लवी कुह कहबी हाँ तुम्हें खराब भाविबनी तो अरे काहे भाबिबी ताले कहूछि हाँ कुह पल्लवी कुह मो तो हाँ तुमको मो परिचय दे देली आले हाँ हेले आले हेले पुनी काना तुम्हें मते मो तम परिचय टिके मते कहबनी कि ओ मो परिचय ताली सुनिब हाँ ठीक अछि पल्लवी हाँ। मो पाखरे समय नाही तेणु संक्षेपरे शुण मो परिचय सतरे आले ये हाँ कुह राज्य मोर भी होछि जिनाबलीपुर तापरे पिता मोर रुद्रसेन आ मो जन्मदात्री जननी हेउछंती ममता हाँ आ नाम मोर कण जानिछ कौन नाम मोर हेउछि प्रभात हाँ दर्शक बंधु आजिकार नाटक जो बंधु तारे मु तुमको धन्यवाद जणाउछि ठीक अच्छी ताहले हाँ ताहले तुम परिचय मु शुणिली हाँ मो परिचय भी तुम्हें शुणिल सत कथा सेठू जाओ आमे माने भी राज्य को चली जीवु हेले ये पल्लवी हाँ मु एठारे चली जीवी हाँ जाओ हेले गोटिए कथा ल पल्लवी आउ गोटे कथा अछि हाँ अरे कौन एबे कहीं चली जाओ हेले ये पल्लवी हाँ सतरी मु तुमको जेतेबेला ठु देखिली ना आले ये तुम्हें मते जेबे तू देखिल कौन जेतेबेला ठु देखिली एई हृदय रे जागा दे सारिछि तुम हृदय मते जगह दे सारी हाँ माने सेटा कौन आले जानी ना ना जानू आले कही बाकी गली आले ये पल्लवी मु ना तुमको तुम्हें ना हाँ मते हाँ अरे पल्लवी बाबा कौन सीधा सीधा कुह आले ये मु ना तुमको भल पाए कौन कहल तुम्हें मते भल पाओ हाँ पल्लवी मु तुमको भल पाए ना ना तुम्हें सेमिति कथा कहनी आले कहीं कहबिनी जेतेबेला तुमको देखिली एई हृदय रे जागा दे सारिछि अरे हाँ मु तुमको मो हृदय जगह दे पारिबी नहीं ये पल्लवी हाँ, तुम्हें चली जाओ केते अबुझाउछ अरे मुझे अबुझिया झियो ही सेमिति मु आले ये पल्लवी हाँ
ମୋ କଥା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଥରିକି ପଲ୍ଲବୀ। अरे सतरे ମୁଁ ତୁମ କଥା ବୁଝିବିନି। ଆଲୋ ତୁମେ ଏ ଚାଲିଯାଅ। ପଲ୍ଲବୀ ହଁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ ମାନେ କଣ? କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ ଦିଲକେ ନାଇଁ ବୁଝୁଛୁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ ମନକେ ନାଇଁ ଚିହ୍ନୁଛୁ ଥରେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହି ଦେ ଧନ ମୋତେ ପାଗଳ କରିଛୁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ ଦିଲକେ ନାଇଁ ବୁଝୁଛୁ ମନକେ ନାଇଁ ଚିହ୍ନୁଛୁ ହରେ ଲଭ୍ ୟୁ କହି ଦେ ମୋତେ ପାଗଳ କରିଛୁ ହରେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହି ଦେ ମୋତେ ପାଗଳ କରିଛୁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ କେତେ ଅବୁଝା ତୁଇ ହେଉଛୁ ନାଇଁ ବୁଝୁଛୁ ମନକେ ନାଇଁ ଚିହ୍ନୁଛୁ ହରେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହି ଦେ ହରେ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ କହି ଦେ ସୁନା ମୋତେ ପାଗଳ କରିଛୁ ये पल्लवी अरे କାହିଁକି ମୋ ପଛରେ ପଛରେ ଦୌଡ଼ି ଆସିଛ? କାହିଁକି ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ अरे ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ଯାଉ ଚାଲି ଯାଉଛୁ। अरे देखला बेलू तोते भल पाउछ तो चेहरा कला जादू मोर कसम करी भूली नाही काहे जे मना करूछु देखला बेलू तोते भल पाउछ तो चेहरा कला जादू मोर कसम करी भूली नाही काहे जे मना करूछु मुझे पागल दीवाना लगोरी मुझे पागल दीवाना लगोरी केते फूले हेउछु मुझे पागल दीवाना लगोरी केते फूले हेउछु अरे आई लव यू कहि दे मोते पागल करिछु अरे आई लव यू कहि दे सुना मोते पागल करिछु ଏ हाँ पल्लवी ତୁମେ କ'ଣ ମୋ କଥା ମାନିବନି?
ଆଲୋ ତୁମକୁ ମୁଁ ନିଜର କରିକି ହିଁ ରହିବି। ଆରେ ହଁ ତୁମେ ଯେ ମତେ ଯେତେ ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ବୁଝିବିନି। ଆଲେ କାହିଁକି ଏତେ ବୁଝାଇ ହେଉଛ ପଲ୍ଲବୀ? ଥରେ ମୋ ସହିତ ସମ୍ପର୍କ ବଢ଼େଇ ଦିଅ ଆଉ ହାତରେ ହାତ ଦେଇ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୋର ହେଇଯାଅ। ନା ତୁମେ ନା ହଁ। ମତେ ଆଶା କରି ଏଠୁ ଚାଲିଯାଅ। ଆଲେ କାହିଁକି ଏପରି କହୁଛ ପଲ୍ଲବୀ? ହଁ ଆଶା କର ନା। କାହିଁକି? ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି। ଆଶା କର ନା, ଆଶା କର ନା, ଆଶା କର ନା, ଖୋଜି ପାରେ ନା, କରୁଛି ମନା ହେ ବୀର, କରୁଛି ମନା। ତୁମ ମିଠା କଥା ମତେ ଲାଗେ ପିତା, ତୁମ ମିଠା କଥା ମତେ ଲାଗେ ପିତା, ରାଜେଶ୍ୱରୀ ଯିବି ସିନା ଚୁନା କରୁଛି ମନା। ଆଶା କର ନା ଫସି ପାରେ ନା, କରୁଛି ମନା, କରୁଛି ମନା। ତୁମକୁ ଜୁହାର କରୁଛି, ଏଠୁ ଚାଲି ଯାଅ। ଆଲୋ କେବେ ନୁହଁ। ଆରେ ଏ ପୁଅକୁ ମୁଁ କେମିତି ବୁଝାଇବି? ମୁଁ କଥା ସତରେ ବୁଝୁନି। ଏ ଯୁବକ, ହଁ, କୁହ ପଲ୍ଲବୀ। କେତେ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ଛନ୍ତି ଜଗତେ, ଆଲେ, ଦରକାର ନାହିଁ। କେତେ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ଛନ୍ତି ଜଗତେ, ବାଛି କର ସାଥୀ କହୁଛି ତତେ। କେତେ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ଛନ୍ତି ଜଗତେ, କେତେ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀ ଛନ୍ତି ଜଗତେ, ବାଛି କର ସାଥୀ କହୁଛି ତତେ। ବିଦେଶୀ ହୋ ଜୁହାର କରୁଛି କରନା ବିରକ୍ତି, ଜୁହାର କରୁଛି କରନା ବିରକ୍ତି, ମତେ ତ ଆସନ କର କଥା ମନାହି। ବୁଝିଲ? ଆଶା କରନା, ଆଶା କରନା, ଖସି ପାରେ ନା, କରୁଛି ମନା ହେ ବୀର, କରୁଛି ମନା।
हाँ पल्लवी ସତରେ ତୁମେ ମୋତେ ନା ଯେତେ ବୁଝାଇଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମ କଥାରେ ରାଜି ହୋଇପାରିବି ନାହିଁ। କାହିଁକି ସେମିତି କହୁଛୁ ପଲ୍ଲवी? ସତରେ ତୁମ ରୂପ ମତେ ପାଗଲ କରି ଛାଡ଼ିଲାଣି। କ'ଣ? ଆଲେ ପଲ୍ଲवी ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ଅଧୀର କରିଛି ମତେ ତୁମ ପ୍ରେମ। ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ଅଧୀର କରିଛି ମତେ ତୁମ ପ୍ରେମ। କିଣିଦେଲ ସାଥୀ ଆଜି ମୋର ମନ ମୋରି ମନ। ଚାହେନା ଚାହେନା ମୋତେ ତୁମ ପ୍ରେମ। ଅମାନିଆ ହୁଅ ନାହିଁ କଥା ମାନ। ଦେଖନା ଶିଖାନା ମୋତେ ତୁ ସପନ ପାଗଲ କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। ଅଧୀର କରିଛି ଆଜି ତୁମ ପ୍ରେମ। କିଣିନେଲ ସାଥୀ ଆଜି ମୋର ମନ ମୋରି ମନ। ଚାହେନା ଚାହେନା ମୋହି ତୁମ ପ୍ରେମ। ଅମାନିଆ ହୁଅ ନାହିଁ କଥା ମାନ। पल्लवी हो तुम बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती। हो तुम बिना प्रिय साथी फीका फीका लागे राती। आशोधन कथा मानो आशोधन कथा मानो सुधांशुर एही लिखन। चाहेना चाहेना मो तुम प्रेम। अमानिया हो नहीं कथा मान। देखना शिखाना मते तू सपन पागल करिछि आजी तुम प्रेम। अधीर करिछि आजी तुम प्रेम। किनेल साथी आजी मोर मन मोरी मन। पागल करिछि आजी तुम प्रेम। पल्लवी हे युवक हाँ सतरे बाबा मुई शेष कथा कहूँ। तुम जिते मत बुझाइले जिते बुझाइले मु कही पारिबिनी मु तुमको भल पाउछि बोली मु केते की कहबी मु तुमको भल पाइनी हेले गोटे कथा मन रख पल्लवी। आलो ये दुनिया रे जते भी खोजले मो परि पुआ पाइबनी एई कथा मन रख। तुम छड़ा एत सुंदर पुआ मते मिलिबनी। अरे छाड़ मा तुम जाओ बेसी कथा होनी जाउछि मो जाओ। आल तुम भरी जे भी मते दरकार नाही। अरे जाओ जाउछि जाओ बा जाउछि मो
ମୁଁ କୋଉଠି ଧରିଛି ଯାଉ। ଯାଅ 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 ଯାଉଛି ହୋ ଆରେ ଯାଅ ଯାଉଛି ଯାଅ ଯାଅ ଜୁହାର କରୁଛି ଯାଅ ଯାଉଛି ହୋ ଆରେ ଯାଅ ଯାଉଛି ମ ଆରେ ସତରେ ସେ ପୁଅଟା ନା ଭାରି ଜିଦିଆ ଯେତେ ମୁଁ ମନେ କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ କଥା କହୁଛି ଭଲ ପାଉଛି ମୋତେ ସେ ପୁଅଟା ଚିଣିନି ମୁଁ କେମିତିକା ଝିଅ ହେଲେ ସତରେ ସେ ସତ କହୁଥିଲା ଦେଖିବାକୁ ତ ଭାରି ସୁନ୍ଦରିଆ ହେଲେ ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୁଁ ତ କେଉଁ ପୁଅକୁ ମୁଁ ଭଲ ପାଇନି ମୁଁ କେମିତି କହିଦେବି ମୁଁ ସେ ପୁଅକୁ ତମକୁ ବି ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହେଲେ କ'ଣ ମୁଁ ସେ ପୁଅକୁ କହିବାଟା ଭଲ ହେବ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଆରେ ମୁଁ ତ ଭଲ ପାଇ ଜାଣିନି ସେ ପୁଅକୁ କେମିତି କହିବି ମୁଁ ତମକୁ ବି ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ନା ନା ସେ ପୁଅକୁ ମୁଁ ଟିକେ ଡାକିବି ଆଉ ତାକୁ କହିବି ମୁଁ ବି ଭଲ ପାଉଛି ତୁମକୁ ବୋଲି ସିଏ ମୋତେ ପ୍ରେମ କରିବାଟା ଶିଖାଇ ଦେବ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଡାକୁଛି ଆଜିକା ଏଇଠି ପରିବେଷଣ ହେଉଛି ତାକୁ ହେବ ଯେମିତି ମୁଁ ବି ତମକୁ ନା ସେ ପୁଅକୁ ଏବେ ମୁଁ ଡାକୁଛି ଆଉ କହିବି ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହଁ ସେ ତା ନାଁଟା କ'ଣ କହିଥିଲା କ'ଣ ହଁ ପ୍ରଭାତ ଡାକେ ପ୍ରଭାତ ଏ ପ୍ରଭାତ ଏ ପ୍ରଭାତ ଆଲେ ଇଏ ପଲ୍ଲବୀ ପଲ୍ଲବୀ ଏ ଆଲେ ଇ ଶୁଣିପାରୁନ ପଲ୍ଲବୀ ତୁମେ ହଁ। ମତେ ଡାକିଲ କ'ଣ କହିଲ ତୁମେ ମତେ ଡାକିଛ ତୁମକୁ ହଁ ନା ତୁମ ଡାକିନି ଏ ମିଛ କୁହନି ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଯିବା ପାଇଁ କହିଲି ଆଉ ପୁଣି ଥରେ ମୁଁ ଡାକିବି ନା ମୁଁ ଡାକିନି ଡାକିନ ତ ହଁ ହଁ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ପଲ୍ଲବୀ ମୁଁ ଶୁଣିବାଟା ଭୁଲ ହଁ ତାହେଲେ ତୁମେ ଶୁଣିବାଟା ଭୁଲ ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ତ ଯାଅ अरे से पुआକୁ ତ ମୁଁ ଡାକିଲି ହେଲେ ମୁଁ କେମିତି କହିବି ତୁମକୁ ମୁଁ ବି ଭଲ ପାଉଛି ବୋଲି କାହିଁକି ନା ମୁଁ ତ କେଉଁ ପୁଅକୁ କେବେ ମଧ୍ୟ କହିନି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ହେଲେ ମୁଁ ଏ ପୁଅକୁ କେମିତି କହିବି ମୋତେ ତ ଭାରି ଲାଜ ଲାଗୁଛି ନା ନା ମୋ ଲାଜ ସରମ ଏଇଠି ଥୋଇଦେଇ ସେଇ ପୁଅକୁ ସେ କହିବାକୁ ପଡ଼ିବ ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ଆଉ ଭଲ ପାଇବାଟା ମୁଁ ଶିଖିଯିବି ନା ମୁଁ ଆଉ ଥରେ ଡାକେ ପ୍ରଭାତ ଏ ପ୍ରଭାତ ପଲ୍ଲବୀ କୁହ କ'ଣ ହେଲା ପ୍ରଭାତ ହଁ ହେଲେ କାହିଁକି ଡାକିଲ କାହିଁକି ଡାକିଲି ହଁ କହିବି କାହିଁକି ତମେ ଡାକିଲ ସେ ପ୍ରଥମ ଥରେ ତୁମେ ଶୁଣିଲ ନା
से प्रथम थर भी मुझे डाकिली आलो हेले काहे डाकिछ से कथा कहून कहीं डाकिली कहबी हाँ हाँ पल्लवी कुह सतरे हाँ मत कहवाई लाज लगी आले काहे लाज करुछ कहि दियो अरे कहीं ना मोई कथा को पुआ को भी कहनी ए जीवने से काहे तुम जीवन। कथा कहिन आलो कहि दियो थरी देख हाँ तुमको कहूची तुम मो कथा मानिब आलो कुह प्रथमे तो तुम्हें कुह कहूची ताहले हाँ कुह पल्लवी प्रभात हाँ पल्लवी प्रभात आलो कुह ए प्रभात ए पल्लवी प्रभात हाँ पल्लवी कहूची ताहले ए कुह ताहले मूवी हाँ तुम्हें मूवी आलो बाबा तापरे आगकू आगो को कहबी हाँ तापरे आगकू मूवी तुमको हाँ तुम्हें ए तापरे मूवी तुमको आलो तापरे मूवी तुमको भल पाउची ए धन पल्लवी सतरे हाँ भल पाइबाटा एते मीठा बोली मु जानी नथिली सत कहछ पल्लवी हाँ आज तुमको भल पाइना मु सब जानी जाइची भल पाइबा केते मीठा बोली सतरी हाँ बाबा हाँ ताहले कहि दियो तुम सतरे मते किते भल पाओ बोली मु केते भल पाउची तुमको कहबी हाँ तुमे सुनिब आलो कुह सत कहछ धन हाँ कुह ताहले धन कहूची। हाँ कुह ए हाँ पल्लवी शुण मु आलो, कहूची कुह मन ध्यान दे शुण निश्चय आज मते मिली गला मो सपन सत हेला आज मते मिली गला मो सपन सत हेला जीवन साथी मिलिला मन धरी हसी देला जीवन साथी मिलिला मन धरी हसी देला तापरे पल्लवी तापरे हाँ अरे सତରେ ତମେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣୁଛ हाँ पल्लवी ମୁଁ ମୋ ମନ କଥା କହୁଛି आलो कुह ଏ हाँ ତୋ ପ୍ରେମରେ ପଡ଼ି ଆଜି ପାଗେଲି ସାଜି ଯାଇଛି ତୋ କଥା ଭାବି ଭାବି ନିଗମ କଟି ଯାଉଛି तो प्रेमरे पड़ी आजी पागली साजी जाइछि तो कथा भाबी भाबी दिन मो कटि जाउछि मन कथा मने आछि काहाकु ना
পহেলা প্রেমরা ঝুমি ঝুমি নাচে মন তুম পহেলা প্রেমরা ঝুমি ঝুমি নাচে মন अरे सतरे प्रिय मुझे ना तुम साथी मिलना मिशा करी बहुत थकी जाऊँ बा ଆଲେ ଏ ପଲ୍ଲବୀ हाँ ସତରେ ଆମେ ଥକି ଗଲୁଣି हाँ ସେଠା ଟିକେ ବିଶ୍ରାମ କରି ତାପରେ ଚାଲିଯିବା ଆମ ଗନ୍ତବ୍ୟ ପଥରେ। सत कहूछ हाँ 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 चली जीवा से वृक्ष मूल टी अपेक्षा करी किसी समय बसी आम चली जीवा আজ দেখিলি রে গঞ্জা উপরে পেটি বসিছি কে রে বাটা সাইড দিয়ে আমি ছতে গেছি যাবার আছে এ বাবু সোনা পৌঁছ কিনি রে এটা পিলা পিলাকে টুকিল টুকিল রে বুয়া তমে শুইছ আমার ছতি কথা না তমে শুইছ মকা বি তোমার সঙ্গে শুইবাকে পড়বা তাহলে মুই বি টিকে শুইছি আয়া ভূত আয়া ভূত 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 আয়া এই এই শুনি পারু আরে অন্ধ এ বেটা তোর বুয়া অন্ধ তোর মা অন্ধ তোর 14 পুরুষ অন্ধ কাব্বা হিজব হো
আরে তুই কোন দেখি পারুনু দেখবার কথা কইছু কা সব বার দেখি পারুছ ভকুয়া লাজু যে বেড়া বাপা নেই বলু এঠাকো কাহিকি আসছু মই তো ছতে গেছি আসুছি তোমার বাটানে क्या করছিল না তো আমি কিছু করনু গাঁটা তো করুছিল না কিছু করনু ইয়ে তো না কোন মরনা হ্যাঁ আম্বুয়ার না ছাতি পেটো আম্মার না জরে বেটু মরনা মেলসা কটু মারি দেলা বিদরি যাব সন্নি পাবা বেড়া বাগের কথা কইছি গিজরি এ সত্য কথা ক নলে এমিতি জায়গায় পিটিবি আরে নিজে তো দেখি পারিবিনি কাহাকে বি দেখাই পারিবি सब लोग आकलुमी दियो आरे मका पीठ बात तमा मम्मी तक कह पीला कथा এ ও তো না কেন मो ना हरिहरानंद मोचारी पटर खाली मदर गंध कब्बा हिजबहु ये बुआ तमर पजवार के गोटा अछि এ না মু একা আছি মো সাথীরে কেনা से तो আরে একা আছি দেখ लाल लाल दिसु जे दिसु जे এ মু একা ए আছি दे खणा खणा दिसु आ कान फुटी जीवा गोटे धर देखा देवार नहीं আরে দেখ তোর বিশ্বাস হলে তাহলে মু বসিকে দেখি ये तो अच्छे নাই মো সাথীরে কেই নান্তি একা मो আছি। साथे हाथ टिके मिलैलो তু কোন কেবে মনিষ দেখিনু कार जीवन सबाड़ बुआ মানে एंता टाका धरी धरी बुलुतिला এই আরে কোন সবই কহি যাউছু का जे मके ठकला तमे कोन करूथिला আমি आ আমি কোন করছিলু आ বুঝি পারলো इटा काटा रे बुआ সত্যরে বুঝি পারলুনি नहीं আমি দি জন এই एंता घिचाटू ना होथिला বুঝি পারলুনি नहीं डोर ने बांधा बुंदी थिला এ হরিহরা कोन करूथिला पिला कइबो कि नहीं তে পাটিরে কাহিকি কହୁছু अरे चलो न कोन तने खबर আমি প্রেম করুছিলু प्रेम হ্যাঁ मका खाना दबा की প্রেম কোন মিললে पैसा देबी केन दुकान में मिलसी बिले এ মূর্খ প্রেম কো দোকান রে মিলেনি হেলে প্রেমକୁ নেই কোন করিবু তু কোন করিবু मैं भी प्रेम करबी যে প্রেমକୁ নেই কোন করিবু सीख भी মানে प्रेम करबाट सीख भी এ হরিহরা का हला প্রেম কো দোকান রে মিলেনি প্রেম ହେଉଛି গোটিଏ ପବିତ୍ର ବନ୍ଧନ ଯାହାକି ଦିଟା ଆତ୍ମାର ମିଳନକୁ ପ୍ରେମ କୁହାଯାଏ एंता है ହଁ बहु नमस्कार बहु नमस्कार ଏ ବୁଢା କଣ କହୁଛନ୍ତି दादा नमस्कार ଏ ତୁ ମତେ ଜାଣିନୁ ମୁଁ ତତେ ଜାଣି ତୁ କଣ କହୁଛୁ तम तम तो धोंगरा पिला बागी दिस चोरा धोंगरी टुगिल बागी दिस तम के तो दास का बहु ଏ ହରିହରା आ ତୋର ଗୋଟେ ମୁଣ୍ଡ କାମ ଦେଉନି नहीं लाज बार रे भुकुआ लाज लागसी के मका मोर मुंडो काम नहीं देबार बाबू चका ହଁ ହେଲେ ଏଠାକୁ କାହିଁକି ଆସିଛୁ मुई कहले कि मुई छती गिचे थिली रे पिला खूब बेसी कथा कहले केस कर देबी ଆରେ କଣ କରିବୁ हमर छती कथा ना सुई देले जे सब बिली जाई छे ଏ ହରିହରା आ ତୁ ଏଠାରୁ ଚାଲି ଯା ଏ ଯାହା ଦେଖିଲୁ ତାହା କାହାକୁ ବି କହିବୁନି पिला बेड़ा हे गला କାହିଁକି चाली जा बोल खापे के बाट गले आर आसुच आ आ आ ଆମ ଦି ଜଣଙ୍କ କଥା କାହାକୁ କହିବୁନି मैं क्या कर दिन कोई देबी କାହିଁକି କହିବୁ मैं तो आई हिजबो हो କାହିଁକି बाबा नि है ना बाबा कातले कोई देबी सुन महापुरु
শুনুছু না মহাপুরু আই গো 150 रुपया देगा মুই ছতি গিতে যাইতিরি যে আই ই মনে প্রেম কলে যে আমার ছতি সব বিলি যাইছে গো আই ये हरिहरा হ্যাঁ ইমন কে তো মুই চিনলি না বুয়া जानी न से किए जानी न মতে চিনিছু তু হ্যাঁ তাহলে মু কিଏ তম নাটা কোন কଣ জানিনি পল্লবী ଆଉ ତମ ବାପା ହଉଛନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ତମ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଝିଅ ମୁଁ ଯାଇକି କହିଦେବି ପ୍ରଭୁତା ए हरिहरा रही जा पल्लवी ତାକୁ ଡାକ ମୋ ବାବା ଆମ ପ୍ରେମକୁ ଜାଣିଗଲେ ନା ମତେ ମନେ କରିଦେବି ଡାକୁ ए ଡାକ पल्लवी ବୁଝାଅ मु अच्छी तुम्हें भय करनी मु हरिहरा को बुझे दउची ए हरिहरा ଆ ये सब काहा को कहबुनी କହିଦେବି ये कथा काहा को कहंतनी କହିଦେବି ରେ ପିଲା ये कथा काहा को कहंतनी ମୁଁ ଯାଇକି ମନ୍ତ୍ରୀକୁ କହିଦେବି कहबुनी କହିଦେବି कहबुनी କହିଦେବି कहबुनी ପିଲା ବେড়ା ମନେ ଦବା ଯେ ମୁଁ ଜାଣା କହିବି ତାଣା ଦବ କି आ तू जहा कहबु ताहा देबी का ମତେ ମତେ ବିନା ଗିୟର ବାଗି ସାଇକେଲ ଦରକାର 150 रुपया देगा ବିନା ଗିୟର ସାଇକେଲ ଦରକାର ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିନି ସେଇଟା ଗୋଟେ ଥର ପେଟ ଭିତରକୁ ଗଲେ ପୁରା ଖାଲ ଡେପ ସବୁ ମାନେ ସେଇଟା ତ ମୁଁ ବୁଝି ପାରୁନି ତମେ କେବେ ପିଆ ପୁଇ କଲେ ସିନା ଆଜ୍ଞା ବୁଝି ପାର ସେଇଟା ହଉଛି ଆଜ୍ଞା ମଦ ମଦ ତତେ ମଦ ଦେଇଦେଲି ତୁ କହିବୁନି ହଁ ठीक अच्छी ए हरिहरा गोटे काम कर आखि बंद करी आम पटे को हाथ टिके बढ़ता हम तो से सब देकी चली जेबो बेड़ा बाबू चुके काई की आखी बंद कले बांधी बुंदा दिकर पलाबो आरु अरे सत कहूछु पे एठार छाड़ी की जीबुनी मैं क्या जा आखी बंद करबी तमे दुई लोग नहीं नहीं पला ले तो आखि फुटी जीबो सतरे हम जीबुनी तमे जदी पलाबो बिले आज रात किराई कर मरबो बोली कि नहीं को दो अरे कौन कहलु मुई जदी पलाबी बिले आज रात किराई कर मर आमे जदी पले जीबो तत्ते खीरा के मर जे तू मोटा मगे कहबू बिले नी काम दे रे बाबू ए हरिहरा आ गोटे कथा रो आमे जदी चली जीबो एठारू हां जेते सब दर्शक देखुचंती सबुंकर बिष्टा तू खाइबो हला तो खेबी आ क्या ताहले आखि बंद कर खाता गति कर देखुती आ जाई मने पोला ले कोई देबो मके हाथ बड़ा जब पाटना पुलिस स्टेशन में केस कर देबी नी हेले हाथ बड़ा ए प्रभु शिवर एंता पीला टुविला का बाटे घाटे मिलू थी खूब टंगा देवे हवा कब्बा हिजबहु ए बुआ इटा केंता ताला बुआ एना पड़ते ना पर भंग भंगा दिसी छे अरे बॉयलर सिगार खौ पिला मोके इटा का डोन ने बांधी देलु रे बुआ
ষোলোটা চাবি লাগিছে শুনুছ হ্যাঁ মহাপুরু 16টা চাবি না 17টা কোণা আছে কেনতা করবি রে বুয়া মুনগা সাগর ভজা তুমি হেব মোর রানী মুই হেমি তোমার রজা কেনতা বেটি রে बोटा बार से कोयला के भीतर से कोयला जो मैं सुनी नहीं पार हेलो मुझे नहीं काम देना रे बुआ एतकीरा ताला का मुझे जो ले करवा ले के तो दूर जीवन नहीं ना मौका जीवा का पड़वा जो तेरे पिला रो मौका जान टोड़ दी जा तुम दिल लोग के भी अंतर टोड़ देवी मंत्री पाके जीवी यार कोई देवी मुझे सीना बुआ तुमर साहस केमिति हैला मो ऊपर चढ़िबा पई मन आज नहीं दिस तो मुई रास्ता न जो छिले हिटी मत टच काहे की कलम मैं के नमोटा तो तरा दिया है चार मुई तुमके कंधा टच कर ए बे तुमके अवस्था किए करि छि म वाह इटा तो मुई टुकिलार पिला प्रेम करथिले डिस्टर्ब कर दे ए गाने ते काका चोरो थिले हेतले मैं जीवन बांधी छ काकरे कुकरा के चोरे जीवी बोलथिली तो नहीं पूरे परली ए अज ओ तुम भारी सुंदर म एक कता नी करे ननीटा छने खुल हाथ की गला ना ए अज आई लव यू कहले खोल दे आई लव यू ভলটারে ননি কেন যেছিল আর ए अज हाय रे ए अज तो के चिरी हेला पैसा कर दी छ চিরি হেলাটা ও কি পারি হেলাটা রে হন দোকান নে গেনি খেলে সরলা ए अज हाय रे मुई रसाली नानी এ বাবা कोट मुड़ बसी गला ना তুই জেনতা কুজি মোর ছাতি দক দক ফুট ফুট দক দক ফুট ফুট দক দক ফুট ফুট हाय रे हेली हेली मैनेजर दीवानी ए आजा এ টুকিল বেলা বনা বারে বু আমার ম্যানেজার কে हाय रे मुई रसाली नानी हाय रे हेली कहा दीवानी मुई रसाली नानी रे हेली कहा दीवानी रे मुई रसाली नानी रे हेली कहा दीवानी रे ए आजा ও मोके खोलिया लाइन मारू छे गो खोली आ गया लाइन नहीं मारबो केते बिले खोलिया बोलवा छतकी बिल के खोली नहीं पारो ना ए मुई चमको नानी रे मुई सुंदरी नानी रे मुई चमको नानी रे
ননি ও বন্দর টেণ সব কিন্দ্র লাভের কিন্দ্র চুরে ননি হয় যে ননি রে ও তোর না টিকে কইবু কা মোর না হচ্ছে বিল্লু বিল্লু কেন কোম্পানি না রে বুয়া এটা হলদি কোম্পানি टुकिल के भी गोला नहीं कि पीला के भी गोला इटा अलगा प्रोजेक्ट ही थी गया এ আজা ओ মই যাচ্ছে আমার ভেন গোটা সুচে সুন্দরীটা अच्छा बुआ जा तू तो जनता ना नहीं दले जो मर मुड़र बाल को जा ये ननी हाँ बढ़िया दिस्चुरे ननी कहाँ साबुन लगा सुजी এ বুড়া हाँ তোর আঁখে কি পর পাওয়ার আছে पापा बोल चुका बिना ग्लास रो चश्मा लगावा देते হ্যাঁ ये तो नट के कोई भूखा মন্না हाय কানা দেবু গো किसी नहीं दिया खाली सुन भी है শুনবু ए, এ আজা ओ এলে শোনা গো अब মন্না হইছি ফুল এগা সমস্ত পিলা করে কিতে মতে গেল হ্যাঁ तो के देखला बिलु मोर बोई गोला ना झालो পাগল হইব जे फुलो प्रेमो कर जानसो का নেলো মজা मुई सिका भी खाली मोका प्रेमो करो हे भोली भाली दिल बाली लेखे दिसु छौ ई कोरला कोटोर पीला मन के सेटिंग करी छु জানি গলি গরি তোর চলন ততে লাত মারু চামুই রে ধন পাগল হয়ে যাব এ তুই দিনে কি দুই দিন খালি করি থাও এটি হেতি লাগি তো গুলি খা হে তুই দেখু থিবুগা তুই পস্তও থিবুগা শুনুছ হ্যাঁ মহাপুরু এ গাঁর বুড়ি গোটে কর্মী সেটি बोली वाली दिल वाली लगती सुचू मोरे ता बुढ़ा के तू भर पाउचू बोली वाली दिल वाली लगती सुचू ये गार पिला के तू भर पाउचू खाने गली गुरी तो चलना तबे का पर तेरे धना खाने गली गुरी तो चलना तबे का पर तेरे धना ए तो दिने के दिन खाली करी खावती এ তুই দেখুছি বুগা তুই পস্ততি বুগা এই গাঁর বুড়ি গোটে কর্মী সেটি তুই দেখুছি বুগা তুই পস্ততি বুগা এই গাঁ টুকির গোটে কর্মী সেটি এ নানি হ্যাঁ বড়িয়া তাকত রকিছ রে নানি পাগল হয়ে যাব ওকে বিয়া হেলা কা কাম দেবা তুই মকে বই বই বলবু ই চন্দ আমরা বুড়া কে বিয়া হেবি আর কেনটা টাকা সে বিয়া হেবু রে নানি বুড়ি হাটার বিয়া হেমি গো বড়িয়া টা
আর মুই থেকে খড়িয়া টাকা চন্দা উড়া উড়া বালি না যে সেটা খড়িয়া হয়ে গেল বেড়ি বনে দেবারে বুয়া এ আচ্ছা ও মোর পয়ন গোটা আছে গো যে কেন্দা দিশুছে গো জড়া তেল বাগি ফাইন দিচ্ছে হ্যাঁ ছনা সেটিং করে দিলে মুই তোমাকে 10 টাকা দেবি কর দেবি গো এটা চিরা পয়সা গো ইটা নিছে গো ব্যাগ না ধরি যে লাস্ট চার্জ পার এ বুয়া এত সুন্দর মাল আর মিলছি তা কাড়া বুয়া এটা দুইটা তো অচন পর লাগুছে এই দুইটাকে ধরি আনবি একা সঙ্গে ধরি আনবি একা সঙ্গে দুইটাকে ধরি আনবি अरे नुनी मन হ্যাঁ तम मौके देखी कर है कबार तोरा ने का कर लु कुछ আমি নেই মা एगो तमे নেই नहीं मा লুকুতি ऐसे करू थिला এ इवा শোনা তো सुनो क्या তোমার মেচানা एगो সরি সরি হ্যাঁ चल सरिया है তোমার দাড়ি না हां মকে না দেখলে না एगो কেন তাকে লাগুচ্ছে केंता लागू छे बाती बाती लागू छे বাতি বাতি নেই রাখবাজি हां केंता से তথাপি তুমি জানিথিব না কেন কেন লাগি যাচ্ছে लागू छे হয় केंता जी আরে তুমি জানিছ না আমি কানা কই তোমাকে काना पूछो ओ केंता लागू छे ইমা एगो এ बे এ हां তবে বুড়া के ধংরা যেমিতি এবে তক भी जान नहीं पारबा बुढ़ाए के धोंगरा जैसे तेज बाहर के कोले जानबू रे नानी भीतर कांटा जानबू है হ্যাঁ তাই ओए মকে কেন লাগি যাচ্ছে एगो केंता लागू छे धरबी का ইমা एगो নিমা মকে टच भी नहीं करबा हला ए बे मोर हीरो आज गतम टच भी नहीं करवाता ये बुआ तू कैसे लेट बोल जे तो टॉर्च जलाबा का ए टॉर्च नहीं जला बता बोल सुने जाके नहीं होए ई गहार की रागड़ के ना आ मैना खूब भल पैसी खूब बोल पैसा सेले हां नहीं आला रे निया बार बिता डगरा बुझ के करना कहता है जे ननी तुम नाट के पाबा का गो मना सुनबा है का है संग भी है मना सुनबा पूर्वर ना हां कथा दे सुना कथा गोटे कांडर मन दुई तीन टा भी कहियो बहुत टिकल मार आम के आखो गो आम के कारण आम के सस्ता भाई दिलक भाई सस्ता भाभी तेरे तो 5-10 टाँच दी कर घेनी नहीं ना है ए बी सुन गो चांदलो मुड़ा है गो चांदली आम के केते मारू चाटिकला कलसा पुला तमर बाया साहेला सतुरा कलसा पुला आम के केते मारू चाटिकला कलसा पुला तमर बाया साहेला सतुरा
हम नहीं दे रे बुआ गोटे रात एका मरे देबू ए नारी के सम्मान नहीं दिल काना है जानी छ तो सम्मान माता। देबे। हाँ माता जी नमस्कार गो पादे पड़ो पाड़ी कर पड़बी क्या लंबा ओहो लंबा हाय मुई एती लंबा से देनी है बाकी बुआ लंबा इमा काना को पुंपा कर छे जे एबा छिकली को लागो एता है ओए केते केते बिले से भी छिकला दो जे कान कान ए चादलो ओ सीधा पड़ा कहे कह दो चाहेला सीधा पाड़ू चाथबो मैं काम साल ले से राजपुरन जिया ए बणी कौन भाभी चुलो ताकू देखी वालो पेली को ठेली दे वालो देखी करे आईतिली रे बाप फास्ट ने तो 16টা কোনা তিরা তাকে তালাটি দেলে আরে টুকির মনে আসলে আর খুলি করে দেন মারতে দেলে যে বুয়া আর জীবন না কেনা কেনা নেই জানা রে বুয়া ছেল তুই পর জ্ঞান বিয়ার চিনা চিনা বাটকে চোরে নেবি